बस्तर के आईजी पी सुंदरराजन नक्सल विरोधी अभियान ला तेज करे बर संभाग के जम्मो जिला के एसपी मन संग करिन बैठका। बस्तर के संभाग मुख्यालय में बस्तर क्षेत्र के आईजी पुलिस सुंदरराज पी ह बस्तर संभाग के जम्मो जिला के पुलिस अधीक्षक मन के बैठक लीन। ए बैठक में नक्सल विरोधी अभियान के समीक्षा करे गिस। संगे संग यातायात और अंतर जिला के अलावा सीमावर्ती क्षेत्र में कानून व्यवस्था के बारे में भी विचार विमर्श करे गिस। ए मौका म पुलिस महानिरीक्षक के कहना रहिस हे कि राज्य के सीमावर्ती इलाका में जहां दूसर राज्य के सीमा लगथे, वहां से माओवादी मन कई बार हत्या या आगजनी या लूट के घटना ला अंजाम दे के बाद छत्तीसगढ़ के जंगल में आके छुप जाथें। ऐसी स्थिति में सुरक्षा बल के जवान मन के साथ तालमेल बिठा के माओवादी मन ला तत्काल पकड़े के कार्रवाई होना चाहिए। वहीं यातायात के मामला में भी पुलिस महानिरीक्षक के कहना रहिस हे कि पड़ोसी राज्य से आने वाला गाड़ी के लगातार सघन जांच करे जाए, काबर कि ओमे कोई नशीला पदार्थ या अवैध नशा के सामान भी हो सकत हे। पुलिस अधीक्षक मन अपन अपन जिला में अब तक के करे गे कार्रवाई के जांच भी के स्थिति के बारे में जानकारी दीन। संगे संग बताइन कि जहां भी कहीं अपराध के घटना घटित होवत हे, ओमा तत्काल जल्द से जल्द कार्रवाई करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।